मुफ्ती साहब हिकिड़े शख्स ॾे मुंहिंजो 4000 रुपया कर्ज़ आहे, उहो कर्ज़ वापसि नथो करे। उन जो कुझु सामान मूं वटि आहे, छा कर्ज़ जे बदिले उन जे सामान ते कब्ज़ो करे सघां थो? अली नवाज़ गडाणी रेती खां। जंहिं शख्स ॾे तव्हांजो कर्ज़ आहे ऐं तव्हांखे यकीन आहे त इहो कर्ज़ ॾियण जी महिरबानी कॾहिं बि न कंदो, वापसि न कंदो, इन सूरत में उन जी का बि शइ जेकॾहिं तव्हां वटि आहे या तव्हां खई आहे त उहा शइ तव्हांजे कर्ज़ जे रेट जे बराबरि आहे त उनखे तव्हां इतला ॾियो त मां वटि तुंहिंजी फिलाणी शइ आहे, इन जो रेट ओतिरो ई आहे जेतिरो मुंहिंजो तोॾे कर्ज़ आहे, इहा शइ मां खई, हाणे पाण बराबरि हूं, इतला ॾे। इतला इन करे ॾे, जेकॾहिं इतला नथो ॾे ईअं ई कब्ज़ो कंदो त पोइ चोरी जे हुकुम में आहे। अॻे खे ख़बर ई न आहे तव्हां हुनजी का शइ खई आहे, उहो ॿिए वार कुलाईंदो वधो। अॻिले खे इतला ॾियो त फिलाणी शइ मूं वटि आहे, हाणे पाण बराबरि हूं। जेकॾहिं उहा शइ महांगी आहे त जेका मथियां रुपया आहिनि उहे तव्हां हुनखे वापसि कयो। जेकॾहिं घटि रक़म जी आहे त तव्हां उनखां बक़ाया वसूल कयो, तव्हांजी मर्ज़ी आहे, बख़्शे छॾियोसि, तव्हांजी मर्ज़ी आहे। त का बि शइ अहिड़ी जेकॾहिं उनजी आहे त उन शइ मंझां बि पंहिंजो कर्ज़ वसूल करणु इहो जाइज़ आहे, पर उन जे लाइ इतला ॾियणु ज़रूरी आहे अॻिले खे, ताकी चोरी जे ज़मरे में इहा शइ न अचे।